जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन मंझनिया के खबर मा। विपक्ष के नाराजगी के बीच पीएम मोदी के मंत्री मन के संग बैठक, राज्यसभा सभापति ह सांसद के निलंबन ला सही ठहराइस। ओमिक्रॉन के आहट ले दहशत, सीएम केजरीवाल ह पूछिस सवाल, अंतर्राष्ट्रीय उड़ान बर प्रतिबंध म देरी काहे? राज्यसभा सांसद मन के निलंबन बर दूनों सदन म हंगामा, लोकसभा के कार्यवाही दोपहर 2 बजे तक स्थगित। छत्तीसगढ़ के बस्तर म बनही 18 नाइट लैंडिंग हेलीपैड, घायल जवान मन ला रात म घलो मिल सकही एयर एम्बुलेंस के सुविधा। छत्तीसगढ़ म अब घर-घर जाकर होही प्रॉपर्टी टैक्स के वसूली। राजस्व विभाग ह प्राइवेट एजेंसी नियुक्त करे बर टेंडर जारी करिस। छत्तीसगढ़ के धान खरीदी केंद्र म मचिस भगदड़ के बाद पीपरछेड़ी समिति प्रबंधक ला निलंबित करे गिस। सड़क हादसा म रायपुर के तीन डॉक्टर घायल, रोड साइड खड़े ट्रक म घुसिस कार, एक के हालत गंभीर। भारत आए वाले इंटरनेशनल पैसेंजर बर नवा गाइडलाइन जारी, फ्लाइट म चढ़े ले पहली बताना होही 14 दिन के ट्रैवल हिस्ट्री। दिल्ली सरकार के बड़ा फैसला, लोकनायक अस्पताल म होही कोरोना के नवा वेरिएंट ले संक्रमित मरीज के इलाज। दिसंबर म उबड़ी ठंड, 1 ले 6 दिसंबर के बीच दू पश्चिमी विक्षोभ के दस्तक के आसार। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।